ए दे साहब। डॉक्टर साहब, मोला होय का हे? एक काम करते हैं, आज से ना दारू बंद कर, सिगरेट बंद कर, पान मसाला बंद कर दे, जितना भी नशा करथस ना, सब बंद कर दे, बिल्कुल बंद कर दे। नशा कुछ देखबे मत, अउ मांस मछली वो भी बिल्कुल मत खाबे, ठीक है? कुछ दिन मस्त सादा खाना खा, और सादा जीवन उच्च विचार, यही समझ के। तो का हो गे साहब मोला? तोर दोनों किडनी खराब हो गे। कतका दिन जी जाहूं साहब? वैसे तो तेह अभी मुश्किल से 15 दिन जीबे, फेर मैं जेन तरीका बताए हूँ वइसने करबे नहीं, त 30 दिन जी जबे, बरोबर एक महीना। अउ कुछ दिन उपराहा जिए के ऑफर नहीं है का डॉक्टर साहब? काय भाई, ये जिंदगी है, कोई जियो के सिम थोड़ी है कि दू चार दिन एक्स्ट्रा वैलिडिटी डलवा लेबे तें। एके बार मिलथे, अच्छे से जिए करो, नशा पानी में तें तो बर्बाद कर डरे। चल, तोर करा कोई ऑप्शन नहीं है। जा घर जा, आराम कर, अउ आत रहिबे बीच में देखाए बर, जा। ये अपन रिपोर्ट ला तो लेके जा। एला काय करूं साहब? दे। तोला का हो गे जी? अरे डॉक्टर साहब, कल रात से बिकट कपकपासी लागत हे, एकदम जोर जोर। एको कनी खाना घलो नहीं खवावत हे। कुछ बोल ना डॉक्टर साहब, का हो गे मोला? कल से नहीं, तैं हा दारू, गुटखा, सिगरेट, बीड़ी, पान मसाला, जितना भी नशा करथस, सब बिल्कुल बंद कर दे। अउ मांस मछली खाथस, ओहू ल बिल्कुल छोड़ दे, बिल्कुल ओकर कुछ देखना नहीं है तोला, समझ गेस? अउ मस्त सादा खाना, हाँ। मस्त आराम से रहो घर में। हाँ, हाँ। बस इतना ही है। तो डॉक्टर साहब, एक बात पूछूं? मैं आज तक न कभी शराब नहीं पी हूँ, एक सिगरेट नहीं पी हूँ, कोनो टूरी ल नजर उठा के नहीं देखे हूँ। मैं, मोर सबो दोस्त मन घूमे फिरे जाथे, मौज मस्ती करथे, वो मन ला देख के मोरो मन करथे कि महू करूँ, पर मैं आज तक नहीं करे हूँ। अब मैं अतना जल्दी मरने वाला हूँ, आखिर मैं करे का हूँ? अरे तोला का होए हे? अभी तक कहेच ना, एला मत खा, ओला मत खा, सब ला मत खा, एकर मतलब का? एकर मतलब तो यही ना कि मैं मरने वाला हूँ। अभी वो आदमी गिस हे तेन ला तो इसने कहे हस। अरे ओकर तो किडनी खराब है, तोला तो कुछ नहीं होए है। वो सब तो मैं ओकर सेती कहत हूँ कि कल से नवरात्रि लगने वाला है। और नवरात्रि में ना ये सब आदमी नहीं करे। भगवान के पूजा पाठ करबे तो अउ लंबा जीबे तें। जा घर में जा, पूजा पाठ करबे, कुछ नहीं होए तोला। तो दवाई तो दे दे, अभी जो जाड़ लागत तेकर। चद्दर ओढ़ के सो जाबे घर में, जा, जाड़ पटा दिही, जा। कुछ रहे नहीं, आ जाथे दिखाए बर एमन। हाँ जी, तोला का होगे? वो कहीं नहीं हो डॉक्टर साहब। तो काबर आए हस? वो का है ना, जब सूजी लगाथन ना डॉक्टर साहब, त ओमन रोवत रहिथे, त मोला देख के बहुत मजा आथे। अउ ओकर बाद ओमन जाथे ना, त रंग बिरंग के तोला गारी बकथे फोर फोर के, तेन अउ ज्यादा मजा आथे। मोला कहीं नहीं हो डॉक्टर साहब, मजा आथे मोला।